से रिश्ता बनावे जहाँ 7 गो बहन रहे ने। नानका ननकी घर भी 7 गो बेटा और ओकर बहुरिया मन हो 7 गो बेटी रहे, तो ओहे घर से रिश्ता होलक ने। तो उपासिन मन धुवन धूप कर दे बीच बीच में। सिगरेट थोड़ा किनार अंगूर लेके आओ, अंगूर लेके आओ। केकर करम केकर धर्म, रोरे मन कहब अपन करम भाइयक धर्म, लरंग झरंग खीरा ऐसन बेटा। केकर करम केकर धर्म। केकर करम केकर धर्म। तब नानका और ननकी अपन सातों बेटा कर कन्या खोजले, अपन बोहरिया बना लें। उसके बाद में सातों बेटा बहुत खुश से रहत रहे ने। अब एक साल ऐसन होलक कि गांव में अकाल पड़ गेलक, खेती बाड़ी नहीं होलक, बरसात नहीं होलक ने। से खने नानका ननकी कर सातों बेटा कमाए चल गए परदेश ने। अब ढेर दिन कमालें, ओकर बाद में परदेश से ढेर रुपया मन के कमालें और उमन सोचले कि अब ढेर दिन हो गलक, हमार माँ बाप भी बूढ़ा बूढ़ी हो गए और हमार कन्या मन हो वहाँ गाँव में आए, तो हमारे मन गाँव जाके के सोचले ने। और उकर बेटा मन एक दिन प्लान बनाए के यहे भादो कर सीजन में घर आवे के लगले ने। अब उमन आवे के लेकिन अपन मोटा मोटी मन के बांधले और सातों भाई बोल के अपन गांव आवे शुरू कर ने। कितना दिन रुकते रुकते उमन आले आले और ढेर दिन बाद उमन घर पहुँचले। घर नहीं पहुँचले मतलब जिस सीमान रहेला घर कर पहुँचे से पहले उस सीमान जगन रुकले ने। अब उमन सोचने की ढेर दिन बाद आवत थी तो हमरे के घर वाला मन जो आबे आवे पोरेज के लगबई सोच के उमन सीमान जगह है अपन मोटा मोटी के बांध के ठहरा लाए ने। अब सबसे पहले उमन अपन सबसे छोटका भाई के लीटा के भेजले और घर भेजले और लीटा के कहले कि जा रे भाई, हमारे मन छो भाई हमार सीमान से ठहरा थी तो जा और हमार घर में देखो बोलाए के आन दे और हमार स्वागत के हमरे के पोरेज के हमारे घर ले भाई के कहले ने। उपासिन मन धूप धुवन कर देव। अब लीटा गोटन गेलक। अब लीटा जाए के देखे घर में तो एकदम भादो के महीना और गहदीला बाजा बाजत है और अंगना में एकदम करम राजा के गाइड के पूरा माछुआ नाचे के लग जाए। अब लीटा का खोजे, लीटा भी लग गेलक नाचे में। अब उन्हें भाई हर मन छो भाई तो सीमान में ठहराए के देखत है लीटा कितना खनावी, लीटा कितना खनावी गई के। अब लीटा ही ने नाचे में रसाए गेलक ने। अब लीटा नहीं आवेल तब कारमा सबसे बोर भाई रहे गोटन कहलक लीटा से बोर के भावरा के, जा रे भावरा लीटा के तो भेजली, लीटा तो होने रही गेलक, अब तो ही देख के आओ लीटा कहाँ है और लीटा के हम बोलाबे और घर वाला के हम बोलाबे हमरे के पोरेज के लगबे की कहलक ने। अब भावरा गेलक, भावरा नाचे में रसाए गेलक और हो नहीं गेलक, हो रीचे माइत गेलक लीटा और रीचे माइत गेलक और नाचे लगल ने। अब ऐसा देख के कारमा को अगबकी लागत है, अब समय भी बीतते जाते रहे। तब कारमा गोटन भावरा से बोड़ मांगरा के भेजलक और मांगरा के भी कहलक कि जा रे भाई, अब लीटा गेलक, भावरा गेलक, अब तो जाए के देख कि ये दुयो कहाँ है और घर वाला के तो बोलाए कि लान, हमरे के पोरेज के लगभग बहुत देरी होते, नहीं तो हमें ये भूखे प्यासे मर जा। तो चलक मांगरा। अब मांगरा बेचारा गेलक, वो देखत है कि अंगना में नाचत है, वह हमारे अंगना में वो भी नाचे में रसाय गेलक। अब तीनों भाई नाचे में रसाय गेले। एकर बाद इसने होते गेलक, मांगरा कर बाद रिझा गेलक, ओकर बाद धनवा गेलक, ओकर बाद धर्मा गेलक। अब छो भाई जाए के खत्म हो गेले बोलाए के लिए, लेकिन घर वाला के बोलाए के नहीं पारल, मन खुदे नाचे के देवी में रसाय गेले घर वाला के संगे। अब बहुत देरी बीत गेलक, तब कर्मा खीसे एकदम सामान मन के मरालक और एकदम खीसे एकदम तमतमाल घर गेले, जाए लागलक कि साला छो भाई गेले, छो भाई कहाँ गायब हो गेले और हमार घर वाला के तो हमार चिंता है के हमें भूखे प्यासी कितना साल से परदेश से खरीद के आवत थी, लेकिन गांव वाला मन घर वाला के कोई सोच नहीं के कहलक ने। अब कर्मा गोटन जाए के देखेल तो छो भाई पूरा रिझे मातल है और साथ में सातों कन्या, माने कि बहुरिया है, छो बहुरिया और अपन कन्या वह में रिझे नाचत हैं और ननका ननकी बूढ़ा बूढ़ी सब नाचे लगे गए अंगना में। अब भूखे प्यासे कर्मा बहुत खीस में रहे। अब उ गेलक और केको कुछ नहीं कहलक, सीधे जे गाड़ल रहे कर्मा वो डायर के उठालक और सात समुंदर पार फेंक देलक ने। अब करम राजा भले डाली के रूप में रहे, लेकिन वो तो भगवान रहे। अब ये देख के ऊपर छो भाई और अपन छो बहरिया और कन्या हर के बहुत दुख हलक। तब ओकर परिवार में कहलाए कि देख कर्मा भाई, तोर मन हमर मन से अलग है, से ले तोय अलग रहबे और हमरे छो भाई अलग रहब कहलाए ने। अब कर्मा गलती कर रहे और के गुस्सा भी रहे, से ले उ गोटन स्वीकार कर लेलक और एकले रहे शुरू करलक ने। अब भगवान का श्राप रहे, कर्मा का श्राप रहे, कर्मा के ग्रहण लागे शुरू हो गेलक। ओकर छो भाई जैसन रहे उसने सुखी संपन्न से गुजरे के लागले ने, लेकिन कर्मा के जिंदगी में जैसन एकला हलो कर उकर दुख संकट गरीबी दिनों दिन बढ़ते गलक ने। अब कर्मा कुछ साल गुजरे के बाद बहुत चिंता करे लागलक कि पहले तो सब भाई ठीक रही, एखन का हो गेलक कि मैं बहुत गरीब हो जात हूँ और मोर छो भाई कैसन अमीर हो जाते कि सोचे के लागलक ने। अब कहे के लागलक कर्मा कि का बात है कि मोर छो भाई राख के भी छुएन तो सोना बन जाए और मैं कैसे का गुनाह कर लो जे सोना के भी छुअन तो माटी बन जाए, कह के कर्मा बहुत सोचे के लागलक ने। आप एक दिन कर्मा बहुत दुख में ओकर सब चल गेलक, धन दौलत जमीन जगह सब चल गेलक। तब एक दिन चिंता में सात समुंदर पार जे फेंक रहे कर्मा के ओहे डिब्बा में जाए के बैठ के सोचे के लागलक ने। आप एक भगवान रूपी बुढ़िया अलग और कहलक कि कर्मा बेटा तो का हलक जे तो इतना चिंता में आई, कह के पूछलक ने। कर्मा ओके बहुत दुख के साथ कांपते काकाते बताए लगलक कि देख नहीं आयो से पहले हमें सात भाई बहुत सुख से रहत रही और हमार घर बहुत अच्छा चलत रहे, लेकिन एखन का गलती मैं कर लो जे मैं इतना गरीब हो गेलो, मोर खेत डांस सब बेचा गेलक और मोर भाई मन अमीर में अमीर होते जाते कहलक ने। तब वो भगवान रूपी बुढ़िया कहलक कि देख बेटा, तोय बहुत बड़का गलती करी, तोय जो डायर के खींचे तक फेंक दिले सात समुद्र पार, वो डायर नहीं बल्कि भगवान रे करम राजा कहलक ने। और बुढ़िया कहलक कि देख बेटा, एखन भी कोनो नहीं बगड़ है, तो जा और करम राजा के माफी मांग और के स्वागत करके गाजा बाजा के साथ लान की कहलक ने। तब कर्मा दुख में रहे तो ओकर बात के नहीं काटलक और बड़ी ध्यान से ओकर बात के सुन के और करम राजा ठन सात समुद्र पार के जाए के लागलक ने। अब रास्ता में बहुत दुख हालक कर्मा के। तो बहुत दुख अलग, संकट अलग, लेकिन वो दुख में बिनल रहे करमा के लिए। करम राजा थन जाए लागलक ने। करम राजा थन जब जब फेंक रहे से जब पहुँचलक और वो चरण तोरे गिर के बहुत माफी मांगे लागलक, कांदा गालक लागलक कर्मा बटन ने। कहे के लागलक कि हे भगवान, मैं तोके गलती से फेंक दिलों, खींचे रहो और बहुत बड़का गलती के रहो। एकर लेकिन मोके क्षमा कर देओ और इतना बड़का दंड ना देओ। रौरे मोर घर चलू और रोरे के मैं पहले जे लेके पूजा पाठ करत रही, मोर माए मन नानका ननकी रोरे उनके पूजा पाठ करत रहे, वह लेके हमरे मन फिर से पूजा पाठ करब अपन घर में और हर साल रोरे के सेवा करब कह के कहलक कर्मा गोटन ने। तब करम राजा अपन खींच के जुड़ाए के और कर्मा के क्षमा कर दिलें और कर्मा गोटन करम राजा के बहुत धूमधाम से बाजा गाजा के साथ में पूजा पाठ करके सात समुद्र पार फेंक के ओके अपन घर लाने लागलक ने। लानलक और बहुत इज्जत मान से ओके पूजा पाठ करे के लागलक और पूजा पाठ करलक। तब करम राजा माफ कर दिलें और खुशी राजी होलें और करम राजा फिर से कर्मा के धन दौलत, छुआ पुता, खेत डाँड़ सबसे परिपूर्ण कर दिलें ने। तब कर्मा का जिंदगी फिर से जे लेखे रहे सेहे लेखे एकदम फलक फूलक लागलक और वो भी गांव पर बहुत बड़का अमीर आदमी बनलक ने। और बाद में बहुत सुख शांति से उमन गांव में सातों भाई, कन्याहार और छो बहरिया और माए बाप बहुत सुखी संपन्न से अपन जिंदगी गुजर लगले ने। तो सेहे लेकिन हमरे मन के कि कर्म रूपी भगवान के हर साल पूजा पाठ करे के चाही और अपन गांव घर में इस साल में भादो कर एकादशी में कर्म पूजा होए के बहुत इज्जत मान से अपन पूजा पाठ करके अपन गांव पर सुखी संपन्न ले, बरसात ले, खेती अच्छा खेती बारे ले, गांव पर पशु पक्षी कर कल्याण लगिन, छुआ पुता कर सुखी संपन्न लगिन के पूजा करे के चाहिए ने। तो उपासिन मन, हे रहे करम राजा कर कहानी। अब रोरे मन बताओ, केकर करम केकर धर्म? तो ठीक है, करम का कहानी खत्म होला। देखू उपासिन मन, जे जावा लाइनी उजावा के जितना भी हमर गांव कर भाई बहन माए बाप बैठे उमन कान में खोसब और सबके भेंट करब किनारे से ने। तो भार एक एक गो जावा के कान में खोस के सबके भेंट करब। आरी पारी रौरे मन खोसब और उमन के भी धरवा, उमन भी रौरे मन कान में खोसबे और भेंट करेगा। सबसे शुरू में पहान के खोसब और ये भी पूजा पाठ करें, पहान पूजा मन के खोसते खोसते अपन बाकी अतिथि को पूरा करें। और पहले करम राजा के के कुछ चढ़ाए कहे जावा, अगर नहीं चढ़ाए करम राजा के कुछ चढ़ाए दे। का लिया? कहाँ? ओ, यहाँ का किया है? आता हूँ। हो गया, हो गया। आधा 300 जल्दी आधा। अपने आप ही पूरा हेलो रवरे मन सब जाना थी हमें आदिवासी भाई बहन मन यहाँ आही तो जे खने हमार उपासीन बहन मन सब मन के जावा खोसबा ऐसे खने जोहार तो कही सकल जोहार भी कहब। धन्यवाद। टाइम पे हम का तो सेन में सागर। ना जोड़म नहीं था। इन्हें से आवल गोतियामन से अनुरोध है कि एखन हिने होने ना जाओ, सब बहे जाए रहो। हमार माझे जे बहन है सके सब बाटा बाटी खाओ। बहाकन जोहार। जोहार जोहार। अरे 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 जोहार जोहार जोहार। आयु कटा के ये कहीं लगा आ जाए। जोहार। जोहार जोहार। अरे अरे हाँ। एंते लगा कुले ना तो नेते ये अवल सब हमार भाई बहन आया आबाद सब कर हमें हार्दिक स्वागतम करें। बोलो वाला हर कतु लगा। और हमें हमार गांव का रहे बुजुर्ग मन से वो मने दो शब्द सुने के हिला तेकर लगन हमें हमार पहन राजा के आमंत्रित करें कि दो शब्द कहबें अपन सुंदर वचन से। तो हमें हमार पहन राजा के बुलाइला। सुधीर जहाँ कहीं भी हो जल्दी से जल्दी अपना काम करें। तो एक बार हमार पहन राजा कर बात भी सुनब, ओकर आशीर्वचन के भी सुनब और बैठ। आज करे करम कर दिन में, इस खास दिन में हमार करम राजा कर उपासना भी करब साथ में। तो हमार पहाड़ राजा के स्वागतम करेला। जितना भी आज हमें यह जो थी कर्मा पर्व के नाम से ये पर्व है के हरियाली और खुशहाली के पर्व है के तो ऊपरे वाला सिंह मुंगा कहो से कर्मा राजा कहो हमके एक जगह जुटाला, एक जगह मिलेला, बहुत खुशी कर बात है। इसमें कोई भी पर्व त्यौहार है ये आदिवासी मन सामूहिकता है के बिहाने से युवक युवती मन लायक है काम में और हमरे मन जी थी बहुत खुशी कर बात है के तो और मन जितना भी आई सब मन के बहुत बहुत धन्यवाद धन्यवाद। हमार पहन राजा करे सुंदर वचन लगन एवं ताली बजा देव। तो एखन सबके देर टाइम के बैठू तनी देरी लगिन एखन छोटे मोटे। दड़म होते, तो दड़म में भी सब। बाहरे में जते भी भाई बहन आयो आबा मन है, हिने भीतरे घुसो। ओकर बाद में जहाँ ठाड़ दिसत है, वहाँ बैठ जाओ। बाहरे जे बैठी से आयो आबा मन, भाई बहन मन, सब हिने हमार अखड़ा बटे आओ और हिने जहाँ भी ठाव दिसत है, बैठ जाओ। हाँ ना चेतान रे मंडल। लेना चाहिए उनको भी सफल लगता है। करेंगे ना, इसको मिलेंगे हम लोग को मालिक को। सब सोएंगे, एक ही से घूमेंगे, एक ही बार करेंगे, एक ही बार बनाएंगे, फिर आएंगे, काट के लाएंगे डर। रहने दो, रहने दो, रहने दो, रहने दो, रहने दो। हेलो, आज जितना भी माए बाप, भाई बहन रोरे मन करम देखे का ही ना भागब। हमरे मन छोटे मोटे नाश्ता के व्यवस्था करी, ओके रोरे मन खाए पी के हैं जाप, जो बिना खाले ना जाप। और आज तापान करो व्यवस्था है, तापान हो पियो।